यारवा के संगे केरा बानी में हो केरा के फेरा में छिनरो धइलू हो यारवा के संगे केरा बानी में यारवा के संगे केरा बानी में। साहस रिकॉर्डिंग स्टूडियो भूतही चौक सीतामढ़ी। के पूरा बकवाना बेलू कह के बहाना कबनो रोजो मिल के आबेलू ए ननद अरे सुनो तारू हो पूछला हमारा के पूरा बकवाना बेलू कह के बहाना कबनो रोजो मिल के आबेलू धइलू हो यारवा के संगे केरा बानी में हो केरा के फेरा में छिनरो धइलू हो यारवा के संगे केरा बानी में छिनरो धइलू खेला देखले बासारा खोलती है पोल राइटर अशोक आवारा ए छिनरो और सुनो तारू हो राजू रविंदर खेला देखले बासारा खोलती है पोल राइटर अशोक यारवा के संगे केरा बानी में हो केरा के फेरा में छिनरो धइलू हो यारवा के संगे केरा बानी में नास देहलू ए ननद। साहस रिकॉर्डिंग स्टूडियो भूतही चौक सीतामढ़ी।